आप लोग सुनी जा, बहुत प्यारा सा जनेऊ गीत बा। ये ननद भौजाई के नोक झोंकोला है, सुनब जा, बहुत अच्छा गीत बा, सुनी जा। आज आज होला जने हुआ भतीजावा के न, आजू होला मुंडाना हुआ भतीजावा के न, तजूरा कोसी कोसी बोले ली बरुआ के भुआन, त भैया कांगा ना जे लेबो हम बरुआवा में न, त साड़ी खोसी खोसी बोले ली बरुआ के मम्मी न, त कांगना आंगना दियाई पुलिस आ जाई थाना, कांगना आंगना दियाई थाना आ जाई आंगना, लेके पुलिस जेल लेके जाई कबो बेल ना होई, पुलिस जेल लेके जाई कबो बेल ना होई, केस कोर्ट में चली जाई कबो जमानत ना होई, केस कोर्ट में चली जाई कबो जमानत ना होई।